गहौरा पैगो आज सवाल जातऊ रौरे आँख सोझा दुख के पहाड़ गइल टू रौरा से विदेश आज देश गइल रू रौरा पाज एगो सवाल जातऊ कतना के घर के पल के आधि में चिराग गइल बो गइल रहल नींदिया में सूत ये बाबा का गइल रहल नींदिया में सूत पर गइल अतन भारी दुख ये बाबा और गइल आज बड़ी दुख रौरे तबनी बाबा कालो के काल हो कब राउर भक्त के आज भइल ऐसन हाल हो बाबा रौरे तबनी बाबा कालो के काल हो अब राउर भक्त के आज भइल ऐसन हाल हो एक साथ कतन लोग के एक साथ कतन लोग के दुनिया गइल लूट गइल रहल नींदिया में सू कि बाबा गइल रहल नींदिया में सू भक्त के आज पड़ल भारी दुख बाबा का गइल रहल नींदिया में सू करतानी बिनती एगो बात ली न मन जी मृत आत्मा के दी श्री चरण आस्थान जी हाँ जे पिहला राउंडर के एगो बात ली न मन जी मृत आत्मा के दी श्री चरण आस्थान जी तरह तरफ आज तरफ कतन परान गइल छोट गइल रहल नींदिया में सो बाबा
का गइल रहल निंदिया में सू पड़ल आज बड़ी भारी दुख विधाता पर गइल आज बड़ी दुख।